हमने तो कहा कि यही में, यही में पगली आ गए। अरे, कहाँ के बाप लोग कैसे गा? हैं? अरे, छोड़। ते अपनी औकात में रह, का कही? औकात में है। हमार मार, मार ठूंस दे। वो तो होगा, देखा, देखा, कित्तो गर्राट चढ़ो, हम मूत दे 1 मिनट में, ठीक है? कित्तो बड़ो फिर रहा शेर नकटा। हाँ, बता। राम, जय राम जी पहुंचा था। अरे तू बता। तू आ गई, तब, तब, तब। साहब, रिपोर्ट लिखने है अपनी साहब। हैं? रिपोर्ट। काय की रिपोर्ट लिखनी? भुसा की साहब, भुसा की। ये तो भुसन की रिपोर्ट नहीं लिखती। काय साहब? हाँ। भुसन की काय नहीं लिखा? का हम जो ढूंढत फेंके कि ना तुम्हारा भुसा उठा ला? तो हम नाम बताओ साहब। हमारे बल्ले हमारे लोग आगे लोग जा साहब। चल तो लो ने, तो घर आई लो, तो बाला चला। साहब मार। साले। साहब आ गई की लोग आए, हेलो आया तो हमारे यहाँ लो आओ जा, मैं कहा मार साले, मार। क्या होगा? चल। अब वो कस्सी यहाँ पकड़ के का कर रहे हो? जी के देख, मैं क्या टूर के हजार नाक। तो हमें जा समझ में नहीं आउत है कि वो कस्सी में पे दोराने के तनक कुआ को नहीं। चलो वो भुसा धा जावे, जब पतो है कि देखियो अब वो तो ढोए बछऊ नहीं पड़न लगे, ओ जाए ना जे, वो जो बादर बूंद को टाइम हो रहा है। मैं तो थक गया, वो दो चार दिना में धारी याद मन के रखी तो है खेत में, अबे कौन उनके उठा गए कहे। तो उनके नहीं उठे, लेकिन जब बादर तो ओंध रहा हो। सब भाव जा। और देखो बड़ी जिज्जी की भैंसें हैं ना, पूरी ऐसी छुट्टा छोड़ देत, पूरी कल है ना ऐसी भुसा में पिड़ी थी, और गोबर ऐसी कह देती। अब गोबर की तो ऐसी है कि धन ढोते रहे, सो गोबर तो खुद जाई। हाँ, सो ऐसे तो कह रहा कि भाई कहें धर लो, अब बैठने ही बैठने तो है, हम कहते कि जित्तो काम है सो निपट जाए बस फुर्सत। मैं कल तो गई हती भक्कू लेके, सो भक्कू तो उतरिया डैंकू गई पे, और मैंने दो तीन बोई भाई थी, वो भक्कू भग आई थी फिर मैं। अकेले पे कहाँ होत, एक जने मुँह पकाए तो दूसरे जने झर झर भाई देवे। चलने से चल, मैं कौन जा किया। मोए बस की तो बिल्कुल नहीं की हिम्मत नहीं है, मैं तो का बताऊं। अब जो तो पता है कि थ्रेसिंग में लगे रहे, सो थक गए हाँ, सबको थक हुआ बैठो। चलो मैं छबला लेके आऊँ, तुम कुआ पे चलो तो। ए, छबला जो कहाँ रखो थे, उठा ले। हाँ। और भक्कू मैं रखी? हाँ, मैं कल ही तो ले गई थी मैं। वो पचा कितने डो? मैं डो कुआ पे आओ तो। ले तो उतरा छबला। तो मेरे को छबला नहीं उठ रहा। मोए के तो वो छबला ही है। हाँ, मोए के तो हम वहाँ से भाव कैसे ले आए? भक्कू ले आओ, आजा। कही जा बता। हाँ। रात किते किते चली गई थी, मैं पूरे में टटोलत फिरो, कहूँ नहीं दिखानी। का किते गई थी का? मैं भजनन में गई थी, वो किते गई थी? ते का तई भजन? ओए का, बे चाची बुलावे आई थी, कहती के चलो भजन का, अबे सो तई बैठी रही मैं। तो बा चाची तो गाउत थे, ते गाउत थे। अरे तो संगे उठा लेत मैं गाना। का, कैसे उठा? अरे एक लाइन बे गा देती, एक लाइन मैं गा देत। तो गायक बनने कहा नहीं। अरे यार, अबे तुम बूढ़े में तो गायक बनने। मोरी बनने, भजन को आउते ही बे तो भगवान के। तो भगवान को टेम टाम पे ला जात ना, रातन के भगवान को ना ला जात। अरे पर मैं से आ रही हूँ, तई मैं आरती करी आई थी, वो तई मैं भजन गाई आई थी। तो मैं का स्वाद है? तो है पूरा स्वाद। हाँ, बिल्कुल। तेंगा पूरी रहा की माता पूरी बजा। हाँ, मैं तो जाता ही हूँ। आज पता है रात के मैं का भा? का भा? तो मैं टल्ला ला। हैं? का भा? टल्ला को जाने, उ मैं का तो मोबाइल में। हाँ। वाह, की वाह है गर्लफ्रेंड। गर्लफ्रेंड? हाँ, टल्ला की। हैं। तो मोबाइल में कहतो के ई में हमारी गर्लफ्रेंड की फिगर बढ़ा दो। अच्छा, देखो तो मजाक से कह रहा है वो तो। बिल्कुल, ऊकी गर्लफ्रेंड बन जाए तो फिर तो वो पूरे गांव में वो तो बदनामी। तो का है? उन्हें कही गर्लफ्रेंड को फिगर बढ़ा दो, सो जे जे फोन। शर्म नहीं आउत तुम्हें कहतन में? अरे, उमें काहे की शर्म नहीं आउत। अबे पता है? हाँ। उन्हें कही कि हमारी फोटो खींच के उन्हें भेज दा, उके सोनू को दूल्हा बना दो। मुझ सास के ने अच्छे ओढ़ना पे ज्यादा कोट पैंट बना दा दूल्हा। हाँ, सो तो मैं दूसरो ब्याह करने। अरे ब्याह नहीं करने, उन्हें पे आदत है, टोल्ला को काम है, अलबेलो रात। भाई, कैसे कैसे फोन चल गया। अच्छी हीरोइन सी तो लज्जा खड़ी कर रही थी, ले गए। अच्छा लगा तो मार डाल। तो लज्जा कह रही थी खड़ी के, कोनो आ गई थी बगल में खड़ी होवे के लाने? हमें हंसना है कि ये चतुराई। हाँ। आई बात समझ में? तुम जैसे छिनरा धरे ना। ये है कि कितनी हमें ये तो बात। ओए का चिपकती हैं तुमने। लो, ले जाओ मुड़ी पे। उठा। का मुड़ी का? हम नहीं कर रहे, तुम धरो। तुम धरो। अच्छे से धर, अच्छे से। ओ मम्मी रे। जो नहीं मेरे को गला दिखाओ टर्री पे। बूढ़ा नहीं सद रहा ई के ऊपर। का तुम जो बताओ, भुसा कैसे ढंग से धो है? ओ मैंने धरो नहीं है तो। अरे जा कह रही मैं कि भुसा कहाँ भरबे लगी? काय? हमारा भुसा? हम भरे ना? तो कहाँ से हो गए भुसा? ही? की को आ? अब की को आ के लाने कौन तुम्हें पतो नोइया? अपनी खेती किसानी की भई थी आधी आधी की बात, भुसा की थोड़ी भई थी। अरे सो आधी आप पे तुमने खेती किसानी दई थी, सो आधी आप पे जब भुसा दे दो। अरे अब भुसा की तो कोनो बात ही नहीं थी। कैसे नहीं, हमारी खुलेआम बात हती चार जन में हो। वो पंचू है, उके सामने कही थी तोसे बात। तो भुसा की बात भई। हाँ। खा जा लड़का को ईमान। तेई खा जा, तेई खा जा, खा जा बड़े महाज को ईमान के नहीं कही थी। ए, मैं देखो। कैसा फदाली आदमी है, फदाली हम नहीं आते यहाँ हैं। अरे, ते कोले कस में न खाओ, रही बात भुसा की, तो आधो भुसा तुम रख लो, आधो भुसा हमें दे दो। आधे, काहे ऐसे कोने किया? काहे आधी पे तुमने खेती किसानी दई थी, सो नहीं कही तुमने कि हाँ नहीं, हमें तो पूरा चाहे, हम कह देते कि हमने भाई पूरी खेत, हमें चाहे पूरा। आई आधो का रख ले, कहूँ बिल्कुल नहीं रखने, बिल्कुल नहीं। लाला जा तो देखो, ओ बात भई थी क्या, भुसा ना दे, हम भुसा एक से हाथ में मुसाई नहीं चला। मुसाई नहीं, हम सासी क्या? देखो, हम तो सीधी सासी मासी ना कहो, ठीक है ना? जो अधिया पे खेत ले, ओई के नाम होत भुसा, ठीक है? नाम के लाने तो रेस्ट ही नहीं हो गई बिल्कुल, नाम हो। हम तो पंचू है, पंचू से पुछवा दें। हगे में गावे पंचू का, पंचू तो बाप है। उनने कहे के पंचू तो बाप। ये बाप है। पूछो, अब सामने तो है तो, के बात हाँ, सामने है, हम नहीं जानत, लेकिन लाला हमें, हमार भैंस है भली, जितने देखो, जितने तो बेईमानी, तो का ईमानदारी की है क्या? काहे की बेईमानी है? मैं कौन सी बेईमानी कर रहा? ढंग से जब फटकार दी जितना। कैसी बेईमानी कर रहा? ऐसी बेईमानी, माँ का बा भक्कू मक्कू? का मसू? देखो, सुनो, सुनो हमारी बात, बेईमानी करने होती ना, तो जिते छह सात बोरा हमने नान दाओ ना, उनमें से तीन बोरा मिलतो तुम्हें, आई बात समझ में? अच्छा, हम कौन कछु जानत है, हम कौन हमने खेती किसानी कौन कइया है? हाँ, सो करी नहीं है, सब बाबा ये अलग है, तुमने क्या कि बेईमानी कर दी, क्या की बेईमानी कर ली हमने, ठीक है? शांत आ गए थे, का तुम भी शांत रहो, आई बात समझ में? साज गाओ, सब बुरा होत भगवान हो। नहीं तो नो न्याय नहीं, का कही, मो तो बहुत नहीं थे। समझ छाती पे कहाँ चढ़त ना, महा, महा कर माँ थे का मुँह? मान हो ले माँ दे। मो काय मान, मैं ओसो अपने को ना माओ। अब तो हाथ ना मान ले मुँह तो, ते तो फेर मार भी हैं। हम कमान से मारते फिर। जे फिर रहा लावे के लाने के कबे लड़ाई हो जाए। ते गाँव के भाई ना मो समझेंगे, सुन, ठीक है? कैसे गाँव के भाई? मूछे पट जाए तो इनके ऊ चक्का में ना बिद गए मैंने। अब तो अच्छा, मूछे पट जाए, सो तुम्हारे ना पट पे मूछे। हाँ, ते तो जीजा की मूछे यहाँ पटाउत फिर रही हो, और कछु नहीं। जा तो दी अच्छे, किते के आगे, आगे बस आइए के इते होश में बोल। ओ, हो, हो, ये तो काय देखी? हमारे यहाँ गर्राट ना दिखा के आई बात समझ में, पूरी जवानी में को गर्राट उतार दे, ठीक है ना? अच्छे से बोला, अब हम कछु कह नहीं रहे, सो का मतलब है? अरे तो का मैं तो आदमी कैसे कह रहा? अच्छा, आदमी से ते कछु कह, जब दो ही आदमी में बात कर रहा, सो ते का बीच में लुक लुक काहे हमारे आदमी से काहे कह रहे हो ऐसो? हमारे आदमी से, और फिर मैं बोले, कौन मोरा माँ है नोनिया? उगड़ नहीं बोल ले। उगड़ हम नहीं बोल रहे, तो अपनी लुगाई हाँ संभाल लो, ठीक है? तो समरी है। हाँ, समरी है। वो समरी, हाँ। बानी को से ऊंच नीच। हाँ, ऊंच नीच, ऊंच नीच चलाने हैं। समा तो सो कहाँ का ना दे, तुम्हें बेईमानी को खाने सो खा लो, ठीक है ना? हमारा बुरा नहीं भाव जात, लेकिन बड़ी बात। भुसा खाता फिर जा बेईमानी। वो खा लो सो, हमें का करनी है? अपनी भैंसन का तो खुआ रहे। तो जा हमारी बात हती भुसा की, फिर ते कैसो, ते कैसो लाला, जा बात तो भई नहीं हती भुसा की। कैसे नहीं भई थी? अरे हम ऊपर चिल्लाने तो है नहीं, तो तेरे कम गाय का कहीं मिले हमें तो कह दी एक दार, ठीक है? ते वो माँ को ना बात नहीं, मुँह खा ले। तो का तुम खा ले, खाओ ने। का करो? छाती पे चढ़ा है बिल्कुल। शेरा बन रहा है बिल्कुल। दूसरन के खेत में ठाड़े हो गए तो शेर नहीं बनने, ठीक है? मुँह बंद कर ले। हाँ, मुँह बंद कर लो, इधर से चले जाओ आराम से, ठीक है? जोन गोड़न से आए हो। नहीं जाने हमें, जो करने सो कर लो। तो हमारा का करने, हमारा भुसा भरने। सो भुसा भरने सो हमें तो भुसा भरने सो माँ को आधो भर लो तुम। का आधो का भर लो? आधो का भर लो? कौन बात पे आधो भर लो? जा कहो कि हम आधा दे रहे हैं, फालतू की बकवास नहीं। तुम, हम खुद अपनो ले हैं। अरे जैसे कर रहे, हम भुसा हम ले ना। हमें तो ये समझ में नहीं आई, तुम तो ऐसे करे जैसे तुम्हारी हो खेती किसानी, मतलब भुसा की बात तो कोनो हती ही नहीं थी। और कौन बाप पे कहते रहते हैं, हमें जो समझ में नहीं आई। खेती किसानी भली तुमने करी हुज्जे, लेकिन सुनो, ए, जो नहीं, जो नहीं। बुरा ना उतरे। रोक लो, ए, रोक लो अपनी लुगाई को, हमने अबे बता दी ना तो बात बहुत बढ़ जाए। बात बहुत बढ़ जाए, सो अरे देख, सुन। देखो, जे नाटक हमें पसंद नहीं आए। तो नाटक कौन कर रहा, हम कर रहे हैं? पर जो जा काय लुढ़का दी जब। लुढ़का कह रही है। अरे यार, तो हमें अपना भसा बहन, हम क्या सुशील आदमी? थ्रेसिंग कीने करी थी, तुमने करी थी कि हमने करी थी? थ्रेसिंग तो बाप ने करी थी, का कही? ए, बाप ने तो जाके ना रोक ले अपने आदमी को। हमने तो कहा है कि यही में पगली आ गए। अरे यार, कहे के बाप लोग कैसे गा? हैं? अरे, छोड़। ते अपनी औकात में रह, का कही? औकात में है। बहुत बढ़ जाए तो हमें हम मार, मार कूट दे। वो तो होगा, देखा, देखा, कितो गर्राट चढ़ो, हम पूरा मूत दे 1 मिनट में, ठीक है? कितो बड़ो फिर रहा शेर नकटा। हट के, भाग। ते पहले ते जा बता। ते कितने के लड़के हैं? क्या मैं लड़की नहीं जानत का? हैं? आदमी। छोड़ दे हम। छोड़ दे। ये, छोड़ दे। चलो, छोड़ दो, ना मत को। भाग दे बे तो। भाई साहब, देखो। छोड़ दे। लोग यहाँ तो मारा था। छोड़ो। देखो सोनू भाई साहब, छोड़ दो, का कहीं भूसा लगा, को का बहुत हत्या। चा को का बे, चा का चुप, का है फालतू नौटंकी का है? हमें तो जा समझ में नहीं आई, जब पतो है कि कोकारा, कोकारा, इते प्यार से यार समझावे आए थे कि दना लावे के लाने आए थे। जो वाला हो। आज तो हमारे पहले से लिपड़े थे। हम से बोरा की नहीं खिसका हो तो? बोरा तो, अरे मुंह पे नहीं, हमारे आँखन में भर रहा हो। जा कहो कि हमने तुम्हारे प्राण बख्शे हैं, नहीं तो आप लोग तुम कब के मर जाते। हाँ, ते ये मारत फिर रही बिल्कुल। ते खा ले, ते मारत। हाँ, देखो हमसे कम हुआ थी ना। का कही, का हम आदमी का मार? हैं? का हम आदमी का मार? वो फिर का, फिर इते जैसे हमने क्या देखी, आधा तो उठा लो, आधा हम उठा ले। उमें का बुराई सुनो तो पहले हमारी सुनो। एक और बिल्कुल दम नहीं हती, ऊपर चढ़ गा तो सो हवा सी खिसक गई थी बिल्कुल। दम हाँ, कौन बे मुचास के कौन नेता है अभी? घर के लाने बने हैं नेता, इतना बने, हमारे लोग को लोग का हम साहब फाड़ना चाह रहे हैं। गाय माई नहीं दे, गाय माई नहीं। गाय, गाय नहीं हो हमारे हैं। फायदे की किसे गई? तो मैंने कहूँ फाय पे, हम गए दुनियन के ये सो फाय के कुत्ता खात फिरे। आओ, ना, अरे, हमें ना फाय पे, फाय ये अपने मुंस की चड्डी। खुद भर ले अपनी मुंस की चड्डी, पूरी खानदान भागी तो फाय। चल ले पकड़। चड्डी मड्डी तुम्हारे खानदान में फायती, हमारे में नहीं फटती। देखो, हमसे फालतू की बहस नहीं, ठीक है? हम तो पतो है। हम तो कहत के चाहे आदमी जोड़ लो, जी के ना बोलो, जोड़ गए। हमें जोड़ना, कौन सास कर नहीं? का कही? पकड़ते ना। जोड़ी होने। कहते का जोड़ी होने, हाँ, हाँ। ते सुने ते कम लोग कहेंगे, मैंने कह दी ना तब। हाँ, मैं अरे, अबे, समझ में नहीं आता। ये सही जाना। छोड़, छोड़। हम दो के ऊपर हाथ रखे, साहब मूछा पड़ गए। ऐसी तो बात कर रहे हैं, दूसरा बकाए, बकाए भुसा भर रहा, को बाप को का भुसा? बाप को हुआ, कौन हमें के बाप को हुआ? जो तुम्हें यहाँ गई थी किसानी कायवे के लाने, तुम्हें यहाँ गर्राट चढ़ो। भाई चक्कर आए। आए? ते दूर हो जाए। मैं तो रोक गई लो, ऐसी ना बढ़ गई कि तुम्हारा पूरा खानदान फंसा दो पहले। जा लिखवाया तो जान लिखवाने, जा। हाँ, तो हम कहाँ जा रहे हैं? का होगा? मूड़ फट गा है, भुसा की ठोका लग गई, काकी बांध दे तो मूड़। हाँ, भुसा की ठोका लग गई। भुसा की ठोका का लगा दिया है? बचाओ, बचाओ, गो भाई। हमें लगा था हमारे आदमी के मारने में भुसा पड़ गो। ए, हमारे आदमी को ना लगा दो, ठीक है? कछु नहीं भाई, मामी। देखो, कछु नहीं भाई, ठीक है? दोइयो रे, दोइयो भैया, हमारा गाँव आयो, दोइयो रे। आ जाइए, गाँव में जाइए, गाँव आए, खा ला है ना, खा ला मैंने। ए, सुन, जो नहीं। अब कहाँ है ते? हैं? सोनू, ये की बात मारी रोका जो। छाती पे चढ़ रहा, कंडा के छोबे, ते यहाँ छाती पे चढ़ रहा। हम ना करे जो। ओए, रखो दे, का कही? ना सुन। तो बजरंग बली के तो रे, हाँ। अगर डाया, डाया जा। तोरी ना सो जा, तो इसका पे हक देवे, तोरी लोग जान दे। ठीक है? काट, ले काट, काट। वो काट के। देख, दूर रहते हम, बहुत होगा, देखा, देखा, तो ही। ते माँ दूर हो जा, ये, दूर हो जा। दूर रह। देखो, हाँ, यार, मैं तो मानसन हाँ खाते हाँ, खात कर रहा है। खाओ। नास को मिटो। देखो, हमारे आदमी तो शांत। हम बताओ तो देख अपने। ते अब ते कहाँ जाके मैं पी जाऊँ? तो पागल है। चल ते मुझे संगे। अब तो पागल है। कितने? हट रही तू, हाँ तो देख ले भी अच्छे से। देख लीजिए, अबे देख ले, अबे जे खड़े जैसे देखने वैसे देख ले। हाँ। ते का मुझसे के जानते? देख अबे ते मैं बताऊँ ते। नहीं, हमारे आदमी है ही नहीं, ऐसे ही समझ ला सकते। लाते मारे, घूसा मारे, कछु भी मारे, हम कछु ना कहते। हाँ। देखते हैं, का कही? माया का जा नौटंकी। जो। माया उड़ा माया। मार चले, ओए मार। अरे मोर संगे चल। चल। सामने चलते हैं, सुखा के। हाँ, तो मैं तो हम देख ले, को कहे को खाया मैं, को इनका नाश के मिटे को, इनकी जवानी टूट जाए। हम तो कहे भगवान भाई जवानी में होवे ना, दाई भाई जवानी में राण। दाई को मन से माया जाए, दाई को। ठीक है? ए तो हमारे का ज्यादा मोड़ा चला दे। समझ जाओ ने। आदमी। तब मूड़ कस लेने, रिपोर्ट डालते हैं, का कही? सोनू भाई साहब, हम तुम्हें देख लें, का कही तुमने हमारी मुड़ी में लठ मारो। काय के भाई साहब, हगे के भाई साहब, ऐसे। अरे, ये गाय माय नहीं देने। गाय नहीं के तो, तो हमारा बाप लगा, हम सब पता है कि हमारा पूत है। हाँ, आओ, जा। जा, तुम निकलो। हाँ, तुम्हें जिते जाने हाँ, वो तो हमें पता, जित्तो तुम्हारे मन से लुगाई है, घर चलो ना। जा, चले। चलो हमें। हाँ, तो तुम उनके पीछे अगर हम एक आध मर गए ना, तो साए हो फंसे फंसे फिरो। अरे मैं जाओ, जाओ, मन्ने उन्हें अपन हाले मन्ने का कही, सोनू देहाती तो माओ। आओ हम मैं। हाँ। चलो, तुम जाओ। जिंदा। को बरोई के मुंह में हग देबे, ई कंडा के छोड़े के में। ये तो हमारे आदमी के मुंह में हग देबे की कोशिश कर रही है। हाँ, ते का जाना, ते का जाना। का कही? मन्ने तो हम नहीं, ते मन्ने बुटकी हम। सारे रीछ, तुम्हें ऐसा फंसाओ मैं के देख के ते। हाँ, मन्ने है तुम्हें का कही, मन्ने है दो इंगन, हाँ। जा मैंने कह दी। रिपोर्ट डाल साहब, तुम्हारा कोई साला का बिटिया नहीं तुम्हारा होने। साहब क्या बंदे बंदे में लग थाने में। आओ, आओ, ठीक है, चलो ना, जा। बिटिया, जा, रानी, जा, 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 छुप जा। लुगाई के छुपाना नहीं कि ऐसी लिखवाऊं ना मोर रिपोर्ट के साहब बेदे बेदे मार जाए। क्यों के ना रह जाए, कि तो गर्रा चढ़ो ना, वो बत्तो चल जाए है भाई। अरे कहाँ हो जाए? अरे कछु नहीं लाला, देखियो, तुम देखबे बाय हो, जोन हमने बादिया पे अपनी खेती किसानी दई थी, हाँ। हैं? चलो ऐसो हुआ कि चलो नाज पानी तो सब आधो आधो होत, कहूँ भुसा की बात होती तुमसे, जब तो आधो आधो हुई है, भुसा कैसे आधो आधो हो जे? कैसो, कैसो भुसा? अरे जैसे मशीन चली थी। हाँ। सो का भाव के का वो भुसा है, तो सो पहले हमने जा कही थी, जा बात भई थी हमारी, कि हाँ। हम भुसा ना आधो दे पे भी, इसे हाँ। कैसे हमारे ढोए बचे हुए हैं। तो हाँ। मतलब खुली खुली बात पहले कर ली थी, लेकिन भाई अबे कह रहा कि हमें भुसा चाने है। ये सो कहा, जब सब आधो आधो हो तो भुसा भी आधो आधो कर लो जैसे कछु। तो बात पहले खुली खुली होत होत ना। भुसा हमने पुओ मांगो तो, कि भैया हमारा धन ढो है, हम भुसा पुओ ले। अब फिर जैसी तुम्हारी बात होवे, उमें हम का कह देवें? भर रहे थे दो ही आदमी, फिर मैंने रोकी, कहाँ भर रहे थे? मारो है यहाँ पकड़ के, देखो तो। चार ठज्जा गंजा तोड़ेंगे। और ये खूब हन के माओ। ये खुद माओ, भुसा हमें खोसे तो ये हाँ। पुआ भरानो ना, रिपोर्ट लिखवावे। चाहो जे काय सोचते ने और कछु कही नहीं जाते ने। आयो की लुगाई है से ऐसी छाती पे गिर रही थी। ते लुड़ियां। हाँ। हैं? जीत पाते हो। अच्छा। ये देखो मांड में राम दई लाला, मांड में ठोकर आ गई बहुत तेज। तुम एक काम कर, चली जा सीधो मई थाने, सो ऐसी तैसी कागज साई की। हाँ। हम बताए, बड़े भज्जा ने हम कहाँ ले आकर। चलो, आओ। साहब, कह दो जो भी हुआ होए। तो देख, फालतू की बकवास ना कर। एक तो तुमन की न्याय मचे सो इतना भगत। और रिपोर्ट लग गई है, देख, अब केस तो नाम पे हो गा है। अब साहब, घर में की की नहीं आनी हो, सबकी हो तो आपकी हो, हमारी हो। हो तो एक थोड़ी हो, एक तो दो रिपोर्ट लिखवाने नहीं आती जब ऐसी बात आती। और रिपोर्ट लग गई है, देख, और केस पहुंच गया अदालत में। अब हम इधर से कछु नहीं रह सकते, अब मई से उज्जत हो जो होने। अरे साहब, देख लो, देख लो। हमन कछु कह नहीं सकते। तूने पहुंचा ही नहीं इनकी फाइल। पहुंचा दी हम तो। अरे साहब, ऐसे नहीं किया। अब हमन कछु नहीं है, अगर ज्यादा ही वो है तो साहब से बात कर लो, अगर हो जाए तो ठीक है, नहीं तो हम कछु नहीं कर सकते। बड़े साहब नहीं, आप कह दो, आप जो गुंजाइश कह पाओ। घर में की की नहीं आनी होत, तनक मनक सबकी होत जात दांती माती तो। वाह, वो तो बच जाओ। आओ, घर की यहाँ मान लो चाचा। मान लो चाचा, हैं? तो तुमने का कहो, उसकी लुगाई को ही मारो, संगे संग के बाल बच्चों नहीं मारो। ऐसा बे, ऐसो कछु नहीं है, झूठी लिखवा गए बे। अरे यार, झूठी थोड़ी होत। 376 को लगने केस, अदालत पहुंचे जब पेशी है, पेशी आए तुम्हारे। ऐसा बे, ऐसी नहीं, क्यों आप ही हो जो कर लियो। इतना सा कछु नहीं, साहब आ जाए तो साहब से बात कर लिए, ठीक ना? साहब को कहा तुम कर लो, तुम पे हो तो। साहब से बात कर ले, फालतू की वो ना कह दे। क्या साहब? का दिक्कत है? अरे तनक नहीं आओ, पैती से वो तनक। वो कछु नहीं होने, चल बाद में आइए, चल। ठीक है? हाँ, बता। राम, जय राम जी पहुंचा साहब। अरे तू बता। तू हाँ, आ गई, बता, बता। साहब, रिपोर्ट लिखने हैं अपनी साहब। हैं? रिपोर्ट। काय की रिपोर्ट लिखनी? भुसा की साहब, भुसा की। ये तो भुसन की रिपोर्ट नहीं लिखती। काय साहब? हाँ। भुसन की काय नहीं लिखा? का हम जो ढूंढत फेंके कि ना तुम्हारा भुसा उठा ला? तो हम नाम बताओ साहब, नाम बताओ ना। वो अरे, का होगा, सही बता। साहब, साहब, भुसा चोरी हो अरे, रहा हमारा। तुम शांत रहो। ये रोजा मोह ते मोह बोलन दे, तेला बोल। का दारू पिए का? साहब, दारू नहीं। बे दे रहा साहब, मावे हमें। हम रापटे नहीं तो मैं खड़ा हूँ, तू साइड में खड़ा हो। इधर, इधर, इधर। साइड में खड़ा हो। साहब जी, गंगा सीधी गंगा चाहिए टोड़ा ही ले। मावे है साहब। की ने? भज्जा ने मावे, हमारे भज्जा ने बड़े ने। तो दारू पी के लड़ रहा हो क्या? दारू नहीं साहब, दो ही आदमी मार रहे थे हमें। देखो साहब, छबड़ा टूड़ा ना को ना छबड़ा दो साहब। आगा पर के मेला से ला तो हमने साहब। हमने साले इतने मारे, ये का की नहीं आ रहा बता? सब ऐसो भाव तो के का कहूँ, हम देते अधिया पे मतलब जमीन है। जमीन नहीं ना, फसल लेते, जमीन हाँ, नहीं फसल हाँ, नहीं तो। हाँ, सो बेबे के लाने देते, सो हम उनकी बात हती कि जित्तो नान पानी हुज्जे, सो वो आदो आदो हुज्जे, और जोन हमारा भूसा है, हाँ। सो भज्जा हमारे ढोए बच्चे हुए, सो हम आदो आदो ना कहे भी। सो पहले से ऐसी बात हती, अब का भाव के जे गए भूसा, मतलब हम गए भूसा भावे के लाने, सो बे वहाँ पहले से भर रहे थे, सो हमने रोको, सो उनने तो कछु नहीं, ना कछु कही, ना सुनी, इन्हें तो यानी मारो, यानी कूटो, यानी यहाँ टोड़ा रो, राम भाई। हाँ, वो साहब, इते खुद माओ। कोई भी, कोई नहीं ना माओ। बड़ा भज्जा है हमारा सोनू देहाती। अच्छा, तुम्हारा बड़े भज्जा है? हाँ, बड़े भज्जा। लुगाई को नाम है तितली। हाँ। साहब तितली तो कहते हैं, वो नाम उको साहब पूछी ना उको। हाँ, चल ठीक है, तो बता। अच्छा, मतलब कि तुम लोगों ने खेती दे थे अपनी, अब भी भुसा तुम्हें नहीं दे रहे। हाँ। हाँ, साहब। आधो बिल्कुल ही नहीं दे रहे। बिल्कुल नहीं दे रहे, बिल्कुल। बिल्कुल नहीं, भक्कू भारी बहन दा साहब। अच्छा। हाँ। सब दारू वारू पिए नहीं सब। हम आदमी एक सिपाही नहीं खा साहब, कबू नहीं दारू वारू, कबू नहीं पिए। जा, हो गई रिपोर्ट बाहर। साहब, ऐसे आज रिपोर्ट लिखे, रिपोर्ट लिखे। वो साहब मान ले, सुनो, मारा भज्जा ने मारू तो हमें तो मान लो। जा भज्जा हलवा के ले जा। कौन भज्जा हलवा? लो जी ना। भज्जा हमारा है ही नहीं, मांगा सबे। एक बचो तो सुबह। की रिपोर्ट लिखवा? कौन वो, कौन होता है वो? कत्तो कत्तो के पुलिस वालन में इतनी ताकत नहीं है कि हमारे दौरे में आ जाएं। हैं? हाँ। कत्तो के हम आए ऐसे तो पुलिस वाले तो हमारे नहीं। लेकिन ना लिखियो। कौन ना बता, भज्जा को ना बता। साहब। सोनू देहाती। सोनू देहाती ना। कौन गाँव के? हैं? हाँ। बछौड़ा के। बछौड़ा के, हाँ साहब। सोनू देहाती ने तो बाप को नाम का है? बाप को नाम साहब लमगुड़ा नाम। कौन गाँव है? बछौड़ा। बछौड़ा। तेरा नाम क्या है? हैं? हाँ। हमारा? हाँ। घनसूलाल। देखो घनसूलाल। हमें तो बे है ना, पिछली बार भी रिपोर्ट लिखवावे, तो खिलाफ रिपोर्ट हती थे। साहब, हमारे खिलाफ नहीं हती, हमारे भज्जा के खिलाफ आई थी फिर भी। नहीं, तुम्हारा मोहल्ला में तुम साहब, रिपोर्ट में लिखो, चार उंगलियां टूटी हमारी। चार उंगलियां टूटी हैं? हाँ साहब। बाप का नाम तो रामगुड़ा ही है ना? हाँ। अरे जे लोग ऐसे जाए, इनके हर महीना रिपोर्टें आवती नहीं। अरे साहब, हमारे घर में से लो जाते हैं। साले, अगर एक बार केस लग जाए ना, और बता। भसा चोरी भा साहब, दो ट्राली। अरे अबे तो बोला था कि लड़ाई झगड़ा हुआ, तो केस चोरी हुआ? रिपोर्ट लिखन दो साहब हमारी। नहीं, तो हिसाब से रिपोर्ट लिखन, हैं? तो हिसाब से रिपोर्ट लिखन, कैसी लिखन दो? सही से बता, फिर से काट। अरे झूठ लिखवा रहा है। अरे बोल रहा कि भुसा बाहर नहीं दिया, मैं क्या चोरी होगा? काम से लिया बैठेगा। साहब, दो ट्राली पहले भाई ला तो साहब। अगर झूठी निकली ना तो शायद तो नाम बोले जो केस जो। साहब, हमारी घर भाई तो खरीद देते हैं, बोली ईमानदारी की। हाँ। और आगे का बोला, ठीक है, हम तो जाके सब तलाशे में का। साहब, चार नंग छिंगा मार के भुसा में गाने तो हाँ, साहब। लग गई, भी तो लग गई, वो बता। साहब, हमारी लुगाइयाँ माओ साहब। लुगाइयाँ माओ? हाँ। कितने माओ, बता। पकड़ो, साहब, यहाँ, हाँ, पकू है साहब। हाँ। भुसा में ना है तू। जो तो पहले लिखेगा पकू है तू। हाँ, भाभी का बोल रहे हैं? जेठ लगा था। जेठ लगा था वो। ते हल्ला तो नहीं कहना। साहब, हमें नहीं पकड़ो वा, भुसा में बस एक दो दे धक्का मारो तो। अरे तो वो पकड़ो क्या कहा, बे तो सब जानत। हाँ, हाँ, वो का भा? साहब, हमें मारो, मारपीट हुई तो दोनों भाई के बीच में मारपीट हुई। कैसे मारो, डंडा से, कोलज्जा से? हैं? कोलज्जा नहीं हती, हती तो डंडा ही साहब। पथरा सन ना आए थे लेकिन। हाँ, पथरा ऊकी घाय बाई लुड़िया मार रही थी साहब, ऊपर से। हाँ। ऊकी घाय बाई को का नाम है? तितली, नहीं, पुच्ची। गवाह है एक दो के नहीं? हैं? गवाह है कोई? अच्छा, है साहब गवाह, हाँ, कौन है? गवाह के नाम लिखवा दो। गवाह के नाम बता। गवाह के नाम एक को लिखो पक। एक को पक, हाँ। हाँ। एक को नाम कालू। एक को नाम कालू है। और तीसरे को नाम टुल्ला। इनके पिताजी के नाम भी लिखवा ना। साहब, पिताजी एक अंगन के नहीं है, तीन अंगन के मार गए। तीन अंगन के मार गए? कैसे मार गए? हैं? कैसे मार गए? पलट का तो बाजी बहन गए थे। वो तो कछु लिखवाने नहीं ना। हैं? वो तो लिखवाने नहीं ना। वो कछु नहीं साहब। हाँ, वो तो ले। वो कछु तो ही उठा ला, बढ़िया कर ली हो गए वैसे। गाड़ी माड़ी उठा ली हो गए। तुम्हारी चप्पल नहीं मिल रही थी एक। चप्पल जे नहीं पा मैं तो गए। 10 कट कर दे। 10 कट, हाँ। देते हैं, कह देते हैं, मैं को ना। एक बात ध्यान रखिए, अगर झूठी निकली ना रिपोर्ट, साहब, झूठी कैसे? गवाही हम जाके अगर दो जनों को हमें के अदालत के चक्कर काटा फिर, हाँ, साहब। फिर पेशी काट फिर जो फिर सालन सुनवाई नहीं होना, फिर हम कहाँ के है? ए साहब, जो कहाँ गए थे, सुनवाई ना हुई तो हम टीकमगढ़ अस्पताल में नहीं है साहब। अस्पताल में होती रिपोर्ट। उते मेडिकल हुई पहले हमारे साथ। मेडिकल नहीं होते, हम तुम्हारा पोस्टमार्टम करवा तो नहीं, मेडिकल तो अबे भी होना है। इतने जब रिपोर्ट जाएगी, उतने जब फिर पूछा जाएगा क्या हुआ क्या नहीं। अगर गलत निकलेगा। साहब, ऊकी लुगाई की आँखन में है गुन, आँखन में जी के देखत ना, सो मन ही मन में रस ले तू आदमन, हाँ, सो फिर नहीं ऊ कोनो कछु कर जा, हमें तुम्हारा भी गुन अच्छा नहीं लगे। चलो मारा। जा। जा, हम आउत नहीं। गाँव का नाम तो सही बता ना। हाँ। बछौड़ा लग गया। बछौड़ा है ना। कितने किलोमीटर दूर तक? हैं? अरे जो है तई, आगे नहीं ना, नहीं है ना? 3-4 किलोमीटर। हाँ, संगे चलो, चल ले हो। नहीं, चल, पहुँचो आ रहे हम लोग। बे तो आ रहे। अरे सब जैसा ऐसे ही है, लड़ाई झगड़ा, घरे अरे ऐसे नहीं है, होता जाओ, जब वो आदमी रिपोर्ट लिखवा का तो जाने एक कैसो लग रहा, वो क्या इतना हो, हम ठीक है, मर जाए। वो अपन वहाँ फंस जाए। साले घरे घरे में लड़ाते हैं, वही तो फालतू में अपन परेशान कराते हैं। जाओ, चले जाओ, देख यार। चलो। जाओ, रिपोर्ट देना। अच्छे बजाऊं ना तुम्हें डंडा, तुम अपने आप उगल देना उन्हें हकीकत। राम राम। तुम्हें तो सोनू देहाती किसको नाम है? सुन। हाँ। अब देखो, सुन। ये हुआ है? अच्छा। और ये घनसू, कहाँ है घनसू? घनसू को साहब, वो नींद तो सामने है। अच्छा। और दो भाजी भाजी का काम? इसके नाम पे रिपोर्ट है। नाम पे रिपोर्ट है, सोनू देहाती के नाम पे। हाँ, क्या? ए! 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 अरे! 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 राम पहुंच जा सा। ये तेरे नाम है सोनू देहाती? हाओ, हमार जी कहा। हाँ। और ये घनसू कौन है? भाज्जा हलको। तुमने ओके मारो है? ठीक है। घनसू, हाँ। उसकी लुगाई के साथ मारपीट की तुमने? हमने नहीं कही। ओकी छिंजा मारा ही तुमने चाहे? हाँ, छिंजा है, लेते हैं नहीं यहाँ। उसने रिपोर्ट की है तेरे नाम की। की ने? घनसू ने, हाँ। वो कह नहीं सका। कह नहीं सका, दिखा। दिखाओ रिपोर्ट, दिखाओ उसको। इसमें लिखा है कि तूने उसको मारा है, तेरी घरवाली ने मारा है। ये घनसू के? हाँ। हाँ। दो ट्राली, दो ट्राली। तूने उसकी लुगाई के साथ छेड़छाड़ की है। का है? छेड़छाड़ नहीं, मारपीट। हम ऊकी जमीन लाए थे आसोन, हमने भाई थी ऊकी। सो भोसा मसा पे भली तनक मनक ने मच गई थी। चल ऐसा कर, तू पहले कुर्सी मंगा साहब को। ले गा ले। नहीं है। चल भाई, उस घनसू को बुला के ले भाई। घनसू? हाँ। हाँ, बुला के ले। साहब कुर्सी नहीं आई थी, चौथा पे बैठ लेते। वो तो ठीक है, पहले लुगाई को बुला अपने, वो घनसू को बुलवा के ले आ, चल। कहाँ थी लुगाई? ए! घनसू तो आ रहा। तितली। कुर्सी है, लो, ये लोग नहीं है। तितली। तितली, तितली नाम है उसका, का नाम? बुटकी नाम, का नाम? बुटकी, बुटकी। ये आई घनसू के। ए! कहाँ है तुम्हारा आदमी, कहाँ है? वहाँ आ जा साहब, आ। जे का हो तुम्हें पता नहीं, हाथ जे उंगलियाँ टूट गई थी, सुबह कौन दवाई का आवे गए, बाहु जाए। का हुआ? मुंह ढक ले, मुंह। क्या हो गया? तुम लोगों ने इनको मारपीट की इनके साथ? ओ मत आई हो। कई मैंने तू कबे मारो? तेने जो रिपोर्ट कर रही। कितनी लावी बोला, शर्म नहीं लगा तुम्हें बोलत में है? साहब के सामने तो नहीं, कम से कम झूठ बोल। झूठ हम बोले, और जोन तेने मारो हमें, और तो आदमी ने हमारे आदमी का मारो। साहब, तुम्हें लगा था हम उनकी शकल देख के कि हम इन्हें मारे? देखो तो जो सपहा सो शरीर ले फिर रहा है, इनसे जीत जे हम ओए। वो तो सब ठीक है, तुम लोगों ने चार छिंजा मारा इनकी, दो ट्राली भुसा उठाओ, और तुम्हारे इनने इनके साथ बदतमीजी कही, पकड़ा धकड़ी कही। ओ मताई हो, कछु तो शर्म का है, तेने कैसे झूठे झूठे लक्षण लगा रहे हैं? ऐसे झूठे का साहब, मुझ लुगाई नहीं है जो झूठा नहीं लगा, 302 को लगाना है, क्यों रे? हैं? क्यों मार? हैं? अरे, साले। मारपीट क्या हो गई बता? हैं? कछु नहीं भा। बैठ नीचे। सब पूरे मोहल्ला में जो ये कहा सोनू देहाती, पूरे मोहल्ला में गुंडा बनो हुआ फिर रहा, सब खां डराउत के हमसे ज्यादा शेर को है नोइया। को कछु कहत नहीं सही से? अरे उनसे तो हारो भगवान, और घर बाई है बकाल लगत के, ऊके सामने तो है चम्मल को डाकू फैला। अच्छा? हाँ। क्यों रे? साहब कछु नहीं है, सब ज्यादा गुंडा बनो फिरते हैं। को गुंडा बनना है? हैं? सब लगत है तुम्हें हम के गुंडा हैं हम। तो शकल से गुंडा ही लगत। साहब, हमारे आदमी की ऐसी मूड़ पैड़ दई थी भोसा में, 1 घंटा तक उखां ने सांस नहीं ले पाई उन्हें। काहे? माइंड में चोट पहुंच गई। धक्का मक्का की हो गई थी, वैसी ना मारपीट नहीं भई, कछु नहीं भा। तो कैसे कह, क्या तो ही? झूठ बोल रहे हैं। अरे छबला तोड़ाओ साहब, हम 350 का छबला लेके आए थे। एक काम करो छबला साहब, तोड़ाओ। घनसू खां बुलवा लो। देखो साहब, ऐसी बात है। हमारी तो बात सुन लो, तुम तो हमारी बात तो सुनाई नहीं रहे। हाँ, ऐसी बात हती कि हम वो अधिया पे इनको खेत लाए थे। वो तो हमने सब लिखवा दा, बतावे की जरूरत अरे काना बताए, तेने अपनी बता दई। चल ना, खड़ा हो दूर। यहाँ हो जा, खड़ा हो। तो तैं झूठा झूठा तो लिखवा। आप देखो, जो जाऊंगा यहाँ काम नहीं कर रही हैं बिल्कुल। देख तूने मारा उसको, देख, जे देख, उंगली टूट गई उसके, देख हाथ। बस साफ साफ ही, भाई अस्पताल है क्या? हैं? मारो ही नहीं है, कहाँ से टूटे? फिर ये कैसे टूट गई, बता तो। हैं? देते ही वो साले हम खुद आओ तू। देखो, इनने छपला फेंको तो हमारी मुड़ी पे, सो टूट गई थी इनकी उंगलियां। अच्छा। देख, देखो, साहब, जो लील पाओ ते, देखो। बहुत लील, देखो, भुसा मुसा सब। ए, तुमने मारा? साहब, हमने छुओ नहीं है। पर हुआ, ऐसा हम बता साहब, तो गुम्मा था, तो अपने हाथ से मूड़ पे मार लाओ, तो कि तुम पुलिस वालन से कह भी जाओ, सो हम तो ये लिखवा भी ना साहब, इकी लुगाई ने देखी कि पीठ घमूते मारे, सो देख पूरी देख। देखो, पूरी पीठ धरी, बिल्कुल से और इधर ही हम, अगर हम चाहते होते ऐसा कर साहब, तुम दोनों जन पे केस करवा दे साहब। केस नहीं, दो को केस। गवाह लिखे थे, गवाह बुला। भगवान राम बुला लो गवाह, गवाह पठवा लो, को बता दे। फुप्पो कहाँ है? वो तो हुआ साहब, नहीं होते गए साहब। तीन लिखवा देना, वो कहाँ है? साहब, सो तीन, एक फुक्को हो गए, एक हम हो गए, एक ये हो गए, तीन ही तो हो गए। हैं? अरे पढ़े ना नाम। साहब के देख, गवाही लिखे थे, एक को नाम फुक्को, एक को नाम कालू, एक को नाम टुल्ला। साहब, तीन ही नहीं है अभी। हाँ। तीन ही नहीं है। तो फिर क्यों कछु नहीं? साहब, झूठा लिखवा साहब। अरे तो क्यों कछु नहीं है, ये बोल के गवाह नहीं है, गवाह तो है नहीं। अरे, हमने तोसे का बोली थी, अगर झूठ नहीं कहा ना, तो साहब, तो पे उचप हो गए, हैं? झूठ बोलता है। क्यों है? झूठी रिपोर्ट लिखवा रहा है। हम नहीं ले, भगवान, हम कसम खा के कह रहे हैं, इन्होंने हमें ऐसो मारो है कि लुगाई ने गुस्सा में हमारी मुड़ी दबा गई थी, सांस नहीं निकल रही थी। आप शांत बैठ। रिपोर्ट लिखवा दी। इको आदमी हमारी लुगाई की घुटकी पे चढ़ो तो। तो तुमने कछु नहीं कहा पाओ? लटारा तो भसा। हमने भी दूध कायदा हो तो आप इतना ढको लो। भी बोल रहा, सब दूध हो, नहीं कहो तो ये लोग यहाँ ने ठटी के बहे ने है ना, ऐसी छाती पे चढ़ गा तो, वो ऐसी फेंका की तो ऐसी लात मारी थी इन्हें के काना बता कहीं धस गई कोई आदमी की। इन्हें ऐसी तो लाख गाई दई इन्हें ऐसी। चुप हो जा। चलो दो जने चलो थाने, चलो। चलो। सब हमारा आदमी, अरे हाथ टूटो है, कहाँ से दिखी? हम था पर है ना, दांत गया जा वहाँ। चलो। चलो। हम चलो, का होने? दो जने चलो, मैं हुज्जा जो जो होने। हमारे आदमी ने कोनो गलती नहीं करी। हमारा गलती, हमारे लोग आगे लोग जाता। चल, तो लो ने, तो घावाई लो, तो बाला चलो। साहब, मार। साले। साहब, आ गई की लोग आए, हेलो आया तो हमारी हेलो आओ जा, मैं कहा मार साले, मार। क्या होगा? चल। हम दो जन की लुगाई हेलो आए जा तो तुम्हें लो आए ले जा। बाल बच्चा ना लो आए जा। थाने में। अरे साहब, तो कौन हमने आदमी नहीं मारे जो हमें थाने। तुम आदमी आओ एक आध दिन। क्या तुम्हें आदमी मारने अब आगे चल के? साहब जी, मैं यहीं ने पथा पे कुछ नहीं थी कि लोग आए नहीं। हमने नहीं कुछ ये का इतला भी हम एक्सरे करवा दे, अल्ट्रासाउंड भाजा पूरी सही को। साहब, साहब, जो अड्डे के मेड़ पे ओंदो के रोते हो, हमारी लोग आए के। चल, ऊपर तू चढ़ता है, साहब, ऊपर चढ़ता है। चल ना। का कोर्ट में बता रहा, कोर्ट में, का कोर्ट में बता दे। ना, फोन में, ई फोन में फोड़ा है, ना, ना, चार्ज ते चल। हाँ, चल, चल, मैं थाने में। चला, चला ना। फोन फोड़ा में मारा लट्ट साहब ने। तुम्हारा थाने में ऐसे होत का कुड़ी आना साहब, ऐसा पता हो तो हम ठीक है, मगर थाने में जाते फिर हम लिखवावे साहब। सत्य थाने का हाँ गा तो सास के। ये हम आ गाते तुम्हें तो ससुर आदमी मान ले। उधर बैठने नहीं है, उठा, उठाए ना, तुम्हारा का देखा बचा, उठाए ना। चल। चला गाड़ी रहा। बे, जो इन्हें जो गवाही लिखवाए, हैं। उन्हें आ जान दो, उन्हें तो देख तो लो जाएगा, हमने माँ हो बे कह दे, सो मान लीजिए। काम चल बे, मैं यहाँ थाने चलो रे। चलो उठ, चलो उठ। हमारा होता काम है। अरे तो उठ, मैं बता तो का होने। अरे पहले बता तो दो, तो जा का ये। ते उन्हें ना लो आके आ जा जे मैं थाने। मैं आओ, चल, अभी तो आ जा, चल, आ जा, चल। चल। ए, उठ। ए, उठ। हाथ पे आ रहा है, हाथ पे आ, हम मैं भाग जा, लो वाले आज होते सब भाग जाते हैं चल, मैं आ जावे, चल। चल, बैठ गाड़ी पे। अगर भज जाना में ले सो पापे लो। आ, चल ले, सत्य रो गए, पापे लो, आते आज। चल, बैठ, बैठ। नहीं जा। हाँ। चल, बैठ तो। बैठ गाड़ी पे। चल, बैठ गाड़ी पे, बैठ। चिंता ना कर जे, मैं अब आऊँ लौट के, तो का लेना। चल, हाँ, चल, बैठ गाड़ी पे। रोज जे ना। चल, बैठ गाड़ी। चलो साहब, चलो। साहब, गई बहन को कोनी होत का? हाँ, हाँ, सब होत, सब होत। जब झूठ नहीं होत, लेकिन कोई गिला नहीं। चल, बैठ। जा, कहीं ते साइड में लगा लीजिए मोए फोन, ठीक? इन्हें छोड़ के आ जा, फिर आ जा जवाब दे। जा। जा कहीं, जैसो तेना हमें बेदवा ना, ऐसो देख लीजिए, तो ना सोने हो, तो लड़का बेटियन की होत तो ही। चल। चल, चल, बैठा कर, बैठा। साहब, साहब, चल ना साहब, गलती। चल बैठ। साहब, लगे। बैठ। समझ में नहीं आई जब से, खाली। बैठ रहा है साहब, चलो, चलो। चल, बैठ, चल। चल, बैठ। हम साले बैठ। साहब, चल, बैठ। बैठ। क्या सही था, पानी पी रहा चल, मैं पानी तो पे, आरो तो पे, भाई, चल, ठंडो बा। साहब, हम आओ। अरे, कोई ठंडो साले, हम बड़ी शादी हो जात, बड़ी शादी हो जात। चल, तें जैसे कहो, चल। हम जानत। चल।